सिंध मेमण इतिहाद हैदराबाद के ज़िले सदर शाहिद परवेज़ मेमण तरफ़ां डीपलाई मेमण कॉलोनी हैदराबाद में एक तक़रीब रखी वई, जंहिंमें सिंध मेमण इतिहाद के मरकज़ी अॻवान सज्जाद इमदाद मेमण, सरदार जुगनू मेमण, सरदार अयाज़ मेमण, राजा राहील मेमण, अवीस मेमण, इंजीनियर तौफीक अहमद मेमण, मोहम्मद आज़म मेमण, जनरल सेक्रेटरी डीपलाई मेमण अंजुमन ऐं कोऑपरेटिव सोसाइटी एग्जीक्यूटिव कमेटी के मेंबरनि, मुशावरती कमेटी के मेंबरनि, डीपलाई मेमण बरादरी के मोज़िज़ीन डॉक्टर महमूद मेमण, गुलाम हुसैन मेमण, मोहम्मद मूसे मेमण, आरिफ यूसुफ मेमण, इकबाल मेमण, डॉक्टर इम्तियाज़ मेमण, मोहम्मद आज़म हामदानी मेमण, रियाज़ मेमण, शौकत मेमण, मोहम्मद हाशिम मेमण, डॉक्टर मुश्ताक मेमण, शाहनवाज मेमण ऐं ॿियनि केतिरनि मोज़िज़ीन रिटायर्ड ऑफिसरनि सोशल मीडिया टीम जे अब्दुर रहीम मेमण शिरकत कई। डीपलाई मेमण अंजुमन के जनरल सेक्रेटरी मोहम्मद आज़म मेमण आयल मेहमाननि के भली कार ॾींदे चयो त असां तव्हां भाइरनि जा थोराइता आहियूं जो सभु पंहिंजो क़ीमती वक़्तु कढी हिते गॾु थिया आहियो। असां डीपलाई मेमण सिंध मेमण इतिहाद सां गॾु आहियूं ऐं इंशाअल्लाह मरकज़ी कन्वेंशन में भरपूर नमूने सां शिरकत कंदासीं। तक़रीब के सरदार अयाज़ मेमण ऐं सज्जाद इमदाद मेमण ख़िताब कंदे चयो त सिंध मेमण इतिहाद जे मरकज़ी कन्वेंशन में शिरकत लाइ हैदराबाद मां केतिरनि ई जॻहियुनि तां काफ़िला कढी रावल हाउस में ॿधी ऐं इतिहाद जो सबूत ॾींदा। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची